ओम श्री गुरुभ्यो नमः हरि ओम। अस्य श्री रुद्राध्याय प्रश्न महामंत्रस्य घोर ऋषिः अनुष्टुप्छन्दः संकर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्य परमपुरुषस्य एष रुद्रो देवता। नमः शिवायेति बीजं शिवतरायेति शक्तिः महादेवायेति कीलकं श्री सांब परमेश्वर प्रसाद सिद्ध्यर्थे श्री रुद्र जपे विनियोगः। ओम अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः दर्शपूर्णमाशात्मने तर्जनीभ्यां नमः चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः निरूढवसुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः सर्वकृत्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः दर्शपूर्णमासात्मने सरसे स्वाहा चातुर्मास्यात्मने सिकायै वषट् निरूढवसुबन्धात्मने कवचाय हुं ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वौषट् सर्वकृत्वात्मने अस्त्राय पट् भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः ध्यानम् आपातालनभस्थलान्तभुवनब्रह्माण्डमाविस्फुरत् ज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवान्दामृतैः अस्तोकावृतमेकमीशमणिशं रुद्रानुवाकाञ्चपन् ध्याये दीप्सितसिद्धये द्रौपदं विप्रोभिषिञ्चेत् शिवं कीटङ्गस्य दरिद्री जलधरकलसं लिङ्गमाकाशमूर्तिं नक्षत्रं पुष्पमाल्यं ग्रहकणकुसुमं चन्द्रवर्ण्यकृनेत्रं कुक्षिशब्दसमुद्रं भजगिरिशिखरं सप्तपादालपादं वेदं वक्त्रं षडङ्गं दशदिशि वदनं दिव्यलिङ्गं नमामि। ब्रह्माण्डव्याप्तदेहावसितिमरुचा भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालाकभर्ता कलितशिखिला चण्डकोदण्डहस्ताः रक्षा रुद्राक्षमाला प्रकटितविभवा साम्बवा मूर्तिभेदाः रुद्रा श्रीरुद्रसूत्रप्रकटितविभवा न प्रयच्छन्तु सौख्यम्। ओं गणानां त्वा गणपतिं गपामहे कविं कवीनामुपमस्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्। ओं श्रीमहागणपतये नमः। संच मे मयच्च मे प्रियञ्च मे न कामच्च मे कामच्च मे सौमनसच्च मे भद्रञ्च मे श्रेयच्च मे वत्सच्च मे यशच्च मे भगच्च मे त्रिविणञ्च मे यन्ताच मे धर्ता च मे क्षेमच्च मे धृतच्च मे विश्वञ्च मे महच्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोच्च मे विशोच्च मे धीरञ्च मे लयच्च मे हृदञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे न मित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे सैनञ्च मे सुषाच मे सुदिनञ्च मे ओं शान्ति शान्ति शान्तिः। ओं नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमण्यवतो तैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामत ते नमः या तैषु सुगतमा शिवं बभूवते धनुः शिवासरव्यायातवतयानो रुद्रमृडया या ते रुद्रशिवा तनूरघोरातापकाशिनी तया नत्तनुभासन्तमया गिरिसन्ताविचाकसीः यामिषङ्गिरिसन्दहस्ते विपश्यस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्गुरमाहिगं से पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिसाच्च अवदामसि यथा न सर्वमिज्जगदेक्ष्मकं सुमना असत् अध्यवोचतति वक्ताः प्रथमो धैर्यो विषग अहीगिच्च सर्वान् जम्बयन् सर्वाच यातु धान्यः असव्यस्ताम्रो अरुण उत भभ्रुत्सु मङ्गलः ये चेमागं रुद्रा वितो दिक्षुस्तास्रस्तसो वैशाखं खेडैमहे असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपादृषण्णदृषण्णतहार्यः उतैनं विश्वा भूतानि स दृष्टो मृडयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुषे अतो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुपयोरार्तिनियोज्यां याश्च तेगस्तैषवपरातापगवोप अपतत्यधनुस्त्वकं सहस्राक्षषतेषु ते निसेरुसल्यानामुका शिवोणः सुमना भव विद्यन्तनुक्कभर्तिनो विसल्यो भाणवागम्मत अनेसन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः याते हेतिर्मेडुष्टमहस्ते बभूवते धनुः तया अस्मान् विश्वतस्त्वमेक्ष्मया परिभुज नमस्ते अस्त्वायुधाय अनातताय दृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव तन्वने परिते तन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अतो येषु दित्यवारे अस्मन् विदेहितम्। ओं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय शङ्कराय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यभागवे सेनान्ये दिशाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्विषीमते पतीनां पतये नमो नमो
बब्लुसाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगदां पतये नमो नमो रुद्राय तथाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय आक्रन्दयते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णवि धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुबाय निषङ्गिने स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिन इषुधिमदे तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्तायूणां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्याणां पतये नमो नमः सृगाविद्यो जिगागं सद्भ्यो मुष्णतां पतये नमो नमोऽसि मद्भ्यो नक्तञ्चरभ्यप्रकृन्तानां पतये नमो स्नेहिने गिरिचराय कुलञ्चानां पतये नमो नमः इषुमद्भ्यो धन्वाविद्भ्यश्च वो नमो नमः आतन्वाणेभ्य प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमोऽस्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः सिक्तभ्यो दावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्य सभावदिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः।